ख्रीस्त में प्यारे सोब मन के जय यीशु। हमर बाइबल स्टोरी सादरी में रावरे सोब मन के स्वागत है। आज के विषय चिंता से मुक्ति पावे बारे कहल जा है। ये हमर संत मत्ती लिखित सुसमाचार छठवा अध्याय वचन संख्या 25 से 34 से लेगल जा है। वीडियो शुरू करे से आगे हमार चैनल के फॉलो कर दवा। तो देरी नहीं कर के हमार विषय के शुरू कराब। तो प्रभु यीशु चिंता के बारे ज्ञान में अपन वचन के शुरू करके कहले, मैं तोहरे मन के कहत, चिंता ना करा, ना तो अपन जिंदगी केर कि का खाब और ना तो अपन गतर केर कि का पिन्हाब। का जिंदगी खाना से और गतर लुगा से बढ़ कर ना लगे? आकाश के चरे मन के देखा, उमन ना तो बुनेन, ना तो काटेन और ना तो रसबा में ठुराएन, ते हुए तोहर स्वर्गीय आवा उमन के खियाल। का तोहरे उमन से बगरा मोल कर ना लगा? चिंता करे से तोहर में से केहर अपन उमेर के एको घड़ी लगिन और बढ़े पड़ेल? और लुगा फटा कर चिंता का लगिन करल? टाड़ कर फूल मन के देखा, उमन कैसन बढ़ेन। उमन ना तो मेहनत करेन, ना तो काटेन, ते हुए मैं तोहरे के विश्वास देवात हूँ कि सुलेमान अपन सगरो सिंगर पतर में उमन में से एकोठू मन से बराबर पैगनी परत रहे। अरे कम विश्वासी मन, डांड केर घास आइस भेर जाहे और कैल चूल्हा में सजल जाई। उखो अगर ईश्वर ई लेखे सजायल बोले उ का लगिन तोहरे के नहीं पिन भाई। तो ख्रिस्त में प्यारे विश्वासी मन, एखा मैं रौरे मन के बताए खोजो कि चिंता गोटेक भयानक पाप है के जे हमर आत्मिक जीवन के उठक में रुकावट करेला। प्रभु यीशु मसीह इस संसार में रही के बेस ले जैन रहे कि चिंता मनवा के आत्मिक जीवन के खोखला कर दे। सेकर लगिन पहाड़ ऊपर प्रभु यीशु अपन उपदेश में चिंता कर बारे गहरा गोठ मन के समझाला है। सेकर ले प्यारे विश्वासी मन, चिंता कर बारे गहरे से जाने से आगे हमरे ई जाने के जरूरी है कि चिंता का है के। तो मोय रावरे मन जानकारी लगी कही दवा कि चिंता भविष्य में होए वाला समस्या के बारे सोचे जेकर में हमार कोनो नियंत्रण ना है। मतलब चिंता ऐसे गोठ मन के बारे सोचे थे के जे कि हमरे कोनो करे नहीं खराब, और असल में हमरे कईनो बेर कुछ ऐसा गोठ मन के सोचने लगी जौन वो हमार हाथ में नहीं है। तो प्यारे विश्वासी मन, जे बेरा हमरे चिंता करे हमरे तीन ठो गोठ के जरिए अब परमेश्वर के ठुकराए। पहला, अगर हमरे अपन खुद के बारे चिंता करे भले हमरे परमेश्वर के प्रेम के ठुकराए, कारण कि खुद के बारे चिंता करके हमरे ई जतई परमेश्वर हमरे के प्यार नहीं करे और हमार ख्याल नहीं रखे। दूसरा, चिंता करके हमरे ऊपर बुद्धि ज्ञान के ठुकराए, कारण कि हमरे ई जतई परमेश्वर नहीं जानते कि वो का कराते। और तीसरा, चिंता करके हमरे परमेश्वर के सामर्थ्य को ठुकराए, कारण कि हमरे ई जतई के कोशिश करील कि परमेश्वर हमार जरूरत मन के पूरा करे के लगी काबिल न खाए। से कर ली चिंता के परमेश्वर के विरुद्ध पाप कहल जाए, कारण कि चिंता करके हमरे सर्वसमर्थ परमेश्वर के ठुकराए जे ई सारा सृष्टि के चलाएला। तो दुलारो विश्वासी मन, चिंता करके हमरे खाली आत्मिक तौर से कमजोर नहीं हो बल्कि शारीरिक तौर से भी कमजोर हुए, जैसन कि high blood pressure, नींद नहीं होए, मानसिक तनाव, घबराहट, चिड़चिड़ापन और इकर संगे किडनी और लीवर में भी गलत प्रभाव पड़े। और भी समस्या मन है जे कि चिंता कर चलते मनवा के चैरो बाट से घिर लेवे और मनवा के जीवन दुख और मायूसी में भर जाए। तो दुलारू विश्वासी मान, एखन रावरे मान बेच गेला होई कैसन चिंता हमर गतर ऊपरे भी प्रभाव गिरायल। तो प्यारे विश्वासी मान, बाइबल के अनुसार चिंता गोटे ऐसन समस्या है जेकर से जल्दी छुटकारा नहीं पाले हमर आत्मिक जीवन बर्बाद हो जाए। एखन रावरे मन सोचते रहन कि चिंता हमार आत्मिक जीवन के कैसन बर्बाद करी, इकर बारे हूँ मैं पूछ पाते खजो। दुलारो विश्वासी मन, सबसे पहले चिंता हमार सोब सुख चैन और रीछ के छीन के ले जाए। जे प्रभु परमेश्वर हमरे के दई है, कारण कि हमर प्रभु परमेश्वर चाहे ना कि हमरे आइज के बारे में ही सोचा और एखन के समय में परमेश्वर जे कुछ हमरे के दई है, उकर से रिझाते रहा। हाँ तो दुलार विश्वासी मान, रोज दिन जे कुछ भी प्रभु परमेश्वर हमरे के देवन, उकर में वो चाहे ना कि हमरे खुश रहा, लेकिन कल के चिंता के चलते हमरे आइज के खुशी के हरा देगी। जहाँ आइज के दिन लगिन खुश हो एक जगह में हमारे कल के बारे सोच के दुख और मायूसी में डूब जाए। सेकर लगिन आदि मनक चेहरा में खुशी गायब हो जाए और उदास लाचार दिसे। प्रभु परमेश्वर तो ई चाहे ना कि हमरे कल के बारे चिंता नहीं करा, जैसन कि प्रभु यीशु अपन वचन में कही है, कल के लगिन चिंता ना करा, कारण कि कल के दिन अपन चिंता अपने आप कर लेगी। हाँ दुलरवा, हमरे के कल के चिंता कर के आइज के रीछ के गंवाए नहीं चाहिए, बल्कि आइज प्रभु हमरे के जे कुछ भी दई है, उकर से खुश रहा और धन्यवाद दवाब। दूसरा बात दुलारूंगा कि चिंता हमरे के बेफरवा कर देवे, अर्थात नकारा कर देवे, कारण कि पिता परमेश्वर हमरे के ऐसने इस संसार में नहीं भेजे। परमेश्वर तो चाहे ना कि हमरे उकर रईज लगे कुछ भर लेके जा। सेकर लिए संत जोहन के सुसमाचार 15 अध्याय में प्रभु यीशु लरन और डैड के बारे नमूना दी है। प्रभु यीशु कही हैं कि अपने लरन है का और हमरे डैड और डैड के काम के हर दवे। सेकर लगन संत जोहन 15 अध्याय के 8वां वचन में लिखल है, मोर स्वर्गीय आबा के बड़ाई इकर में प्रगट हुई कि तोहरे मान पगरा फर उपजावा और मोर चेला बनले रहा। लेकिन इस संसार के चिंता मनक चलते हमरे बेफरवा हो जाई और परमेश्वर के राज लगी हर दवे नहीं पड़ी। हमरे हमार भविष्य के बारे, हमार परिवार के बारे, अपन छुआ मनक बारे, हमार धंधा और नौकरी के बारे चिंता में ऐसे डूब जाए कि हमरे परमेश्वर के काम के करे नहीं पड़ी, जेकर लगिन वो हमरे के इस संसार में भी है। परमेश्वर तो चाहे ना कि हमरे हर देवे वाला सेवक बनाओ, लेकिन हमरे अपन चिंता में इतना डूब जाए कि उकर लगिन हर देवे भुला जाए। तीसरा और आखिरी बात, चिंता हमार लगिन गोटे भयानक समस्या है, कारण कि चिंता हमार विश्वास के कमजोर कर देवे। चिंता ई बात के दर्शायल कि परमेश्वर ऊपरे हमार भरोसा ना है। हमारे ई कहे नहीं परब कि मोर भरोसा तो परमेश्वर ऊपरे आहे, लेकिन मनवा जीवन के चलते मोके अपन भविष्य के चिंता होयल। काहे के मतलब ये है कि हमरे एक संगे चिंता और परमेश्वर ऊपरे भरोसा नहीं रखे पड़ब। अगर हमरे शोक खन चिंता में डूबल आही तो हमार भरोसा या विश्वास हमार पिता परमेश्वर ऊपरे नाखे। अगर हमार विश्वास परमेश्वर ऊपरे आहे तो हमरे कहियो भी चिंता नहीं करब। लेकिन हमरे जे बरा चिंता कर के ई सो बात मान के सोचे के लगी कि कैल का खाब, का पियाब, का पहनाब, तो ई सो हमार परमेश्वर ऊपरे गैर विश्वासी होए के चिन्हा के दर्शायल और चिंता के चलते हमार विश्वास परमेश्वर ऊपरे कमजोर हो जाए। तो दुलारू मान, एखन हमरे के जाने के जरूरी है कि हमरे चिंता मुक्त जीवन कैसन जियाब, कारण कि एखन तक ले हमरे मन जाने के परली कि चिंता हमार आत्मिक जीवन लगिन इतना बड़ समस्या है के सेकर लगिन चिंता से छुटकारा पावे बहुत जरूरी है, ताकि हमार जीवन प्रभु के प्यार में सुखमय हो। तो ख्रिस्त में प्यारे दुलारू मान, चिंता से मुक्ति पावे के पहला माध्यम ही है कि हमरे मान ये बात के पहले ध्यान दवाब कि हमार स्वर्गीय परमेश्वर हमरे के प्यार करें, जैसन गोटेक सांसारिक आबा अपन छुआ मन के प्यार करें और सब जरूरत मन के पूरा करें, ठीक उसने है। बल्कि मैं तो ये कहबो कि पूरा संसार के सब आबा मान से भी बहुत बगरा हमार आबा परमेश्वर हमरे के प्रेम करें और हमार सब जरूरत मन के ख्याल भी रखें। जे खन हमरे पिता परमेश्वर के प्रेम के जानब, वह बेरा हमरे जाने परब कि कैसन हमार रोज दिन के जरूरत मन के पिता परमेश्वर पूरा करें। परमेश्वर। हमरे के इतना प्रेम करेन कि वो अपन एकलौता बेटा प्रभु यीशु ख्रिस्त के ई धरती में भेजलाए, जेकर से कि हमरे पाप के चलते नाश में नहीं हो जाब और पाप से क्षमा पाई के अनंत जीवन के लायक बन जाब। तो ख्रिस्त में प्यारे दुलारू मन, अगर हमरे ई बात के अनुभव करब कि परमेश्वर हमरे के प्रेम करे, तो हमरे चिंता करे भुलाए जाब, कारण कि वह बेरा हमरे जाने पड़ब कि हमारे जीवन के चाबी काठी परमेश्वर के हाथ में है और परमेश्वर हमरे के सबसे अच्छा है दवाई। तो सेकर लगन ई बात के समझाब कि हमार स्वर्गीय पिता हमरे के बहुत प्यार करें और ऐसे हैं चिंता करे छोड़ दबाव। दूसरा बात, जे चिंता से हमरे मन छुटकारा कैसन पावा, और वो ये है कि हमरे परमेश्वर ऊपरे भरोसा रखा। का लगिन कि पतरस के पहला चिट्ठी 5वां अध्याय 7वां वचन में कहना कि अपन सब चिंता ओकर ऊपरे लाइद दवा, का लगिन कि तोहर ऊपरे ओकर ध्यान है। पतरस हमरे के ई बात लगिन प्रेरित करें कि हमार जीवन के सब चिंता मन जीवित परमेश्वर के हाथ में सौंप दवा और विश्वास रखब कि वो सब कुछ पूरा करी, का लगिन कि हमार ऊपरे ओकर ध्यान है। मतलब परमेश्वर के हमार ऊपरे बगरा परवाह है। हमार चिंता करे वाला, हमार परवाह करे वाला, हमार ख्याल रखे वाला हमार परमेश्वर है। हमरे के बस ओकर ऊपर विश्वास करे का है। हमरे के विश्वास करे का है कि सब कुछ परमेश्वर के नियंत्रण में है और वो हमार जीवन के हर एक जरूरत के पूरा करे के व्यवस्था करें। हमार जीवन में कितना भी बड़ समस्या चाहे परेशानी आ जाए, हमरे के बस ओकर ऊपर विश्वास करे का है कि हमार परमेश्वर सर्व सामर्थ्य और सर्वव्यापी है और हमार सब बात और जरूरत मन के पूरा करे के लगी समर्थ है। बस हमरे के चिंता करे के बजाय विश्वास करे का है, हमार परमेश्वर सब कुछ संभराए दवाए और ठीक कर दवाए। सेकर लगन जीवन में चिंता करे से अच्छा बस विश्वास रखे गए हैं और ई बात के भी ध्यान में रखब कि जे विश्वास करे वो कहीं भी चिंता नहीं करी। तीसरी बात, जे हमरे के चिंता मुक्त जीवन जिए के लगी मदद करे, तो वो ई है कि हमरे भविष्य या कई के बारे सोचे छोड़ के एखन के समय में जिया, जैसन कि प्रभु कहे ना, कैल के चिंता ना करा, कैल के चिंता कैल अपने आप कर लेगी। हमरे के एखान में जियक वाला बने का है। हमरे के कैल के चिंता कर के आवेग वाला दुख के घाटा नहीं पड़ा। जैसन के प्रभु कही है, हमरे चिंता करके अपन जीवन पर एक घड़ी भी बढ़े नहीं पड़ा। तो का लगिन हमरे कैल के चिंता करा? हमरे के अपन आइस के जिए का है और बस एखन के समय के ध्यान देवे का है और खुश रहे का है। अगर हमरे चिंता मुक्त जीवन जिए खोजी बोले, हमरे के विनती करे रहे। का लगिन कि फिलिपियो कर चिट्ठी 4 अध्याय 6वां और 7वां वचन में लिखल है, कोनो भी बात कर चिंता ना करा, लेकिन तोहार हर एक निवेदन के विनती और प्रार्थना जरिए धन्यवाद के साथ परमेश्वर के आगे चढ़ा दवा, तब परमेश्वर के शांति ये समझ से बिल्कुल परे है के तो हर हृदय और विचार मन के प्रभु यीशु ठिम हिफाजत में रखवाएं। ई बात के हमरे ई लेखे समझे परब कि अपन सब चिंता के प्रभु पासे सुन दवा और वो हमरे के शांति प्रदान करे। तो प्यारे विश्वासी मन, हमरे का लगिन भुलाए जाई, हमरे चिंता करके कोनो करे नहीं परब, ना तो बगलाय परब। सेकर लगिन चिंता करे छोड़ के बस विनती करब और अपन सब परेशानी और समस्या मन के विनती के जरिए प्रभु के हाथे दे दवाब, तब वो अपन असीम शांति से भर की बहुत मान चिंता ई लगिन करें कि वो मन विनती नहीं करें और विनती नहीं करे के चलते वो मन जल्दी से शैतान के फंदा में फंस जाए और शैतान वो मन के दुनिया के कई प्रकार के चिंता में बन जाए। लेकिन अगर हमरे विनती करब होले, शैतान हमरे के अपन जाल में फंसक नहीं पड़े। का लगिन कि विनती के जरिए हमरे सब रकम के चिंता से विजय पावा, अपन जीवन और भविष्य के बारे परवाह करे छोड़ के और चिंता मुक्त जीवन पाए के खुश रहा। ध्यान रखा प्यारे विश्वासी मन कि चिंता करके कुछ बदलाए नहीं पड़ा, लेकिन विनती करके हमारे जीवन में बहुत कुछ बदलाए पड़ा। सेकर लगी चिंता नहीं, विनती करा। आशा करन के चिंता के बारे ये ज्ञान रावरे मन के अच्छा और आशीष के रूप में चला और रावरे मन के समझ में आए गला कि चिंता से मुक्ति कैसे मिली। ये वीडियो अगर अच्छा लगला तो हमारे चैनल के फॉलो कर दवा। अगले वीडियो में और एक नया विषय के साथ फिर से भेंट करब। तब तक शुभ मान के जय यीशु।